गुड मॉर्निंग, जय श्री राम। सातवां ब्लॉग में थोरो स्वागत है। हवार उठीन सा बीजी पीदी री, सा पीन ओपे हुआ रा रेडी। रेडी when माताजी ने जोड़िया रा हाथ, माताजी ने हाथ जोड़े ने ओपे आया रा ओपरे दुकाने। दुकाने आवीन बैठा था, एक ग्राहक रो फोन आयो, उवे मिले लोकेशन बुलायो साइड माथे। लोकेशन खोलीन भाळियो का 20 मिनट रो रस्तो हतो, पछे ओपे निकाली ओपरे या भोपी ने, भोपी ने लेन हालिया रा ओपरे या साइड माथे। साइड माथे आयो, उठाऊं आया रा ओपे या लोकेशन माथे, जठे मारे काम हतो, अठे या साइड माथे आया। साइड माथे आवीन काम देखियो, मोय जो भी मारे काम रो मेजरमेंट लेवा रो हतो, वो मेजरमेंट बीजो लीधो, मेजरमेंट लेन बारणे आया, या सीढ़ी में रेलिंग देखीन मने हंसणो आयो रो। सीढ़ी रो टॉप करेलो तो जणे हाथी री हूंड वे एम, तो भी मनख यन काम दे। उठाऊं निकले, बस में रस्ता में देखो नी, अपन एक एम्बुलेंस उवा ने रस्तो दीधो। थारा निवेदन है, कटे एम्बुलेंस देखाय उवा ने रस्तो पहला देणो। पछे मारे करणो तो नाश्तो, मूं आयो रो ढोसा वाला पाए, अठे बढ़िया ढोसा बणावे। अबे अठे करियो रो नाश्तो, नाश्तो करीन मूं आयो रो जेठाराम जी री दुकान माथे। जेठाराम जी रे प्रोफाइल रो गिलास रो यारो काम काज है। यारी दुकाने आया, उठे नींबू जी मिलिया रा, पछे अर्जुन भाई मिलिया रा, नींबू जी अर्जुन जी राम राम करीन मारे जाऊँ तो पासो साइड माथे। उठाऊं मूं निकले मारे साइड माथे, बस में निकले आए बाजी, हाथ में थी बीजेपी री झंडी, इनका मारो मन गो राजी। उठाऊं आयो मूं या सा री होटल माथे, अठे गुमेश भाई उभा था, मैं गुमेश भाई भी मिलन सा बीजी पीदी, सा पीन पासो निकले मूं मारे साइड माथे। उठाऊं आयो रो मूं मारे अठे साइड माथे, काले ब्लॉग में मैं थने केवूं तो मारे हॉस्पिटल रो काम हालतो तो, वो साइड माथे उठे देखेन के आदमी काम करता था, वो काम बीजो देखेन पासो एक बीजी के जाऊं तो मेजरमेंट लेवा रो, उठाऊं आयो रो मारे वो साइड माथे। उठे वो बिल्डर रो माप बीजो तो वो काम रो माप बीजो लीधो रो, वो काम रो माप लेन हूँ आयो रो जठे दिनेश भाई रे शोरूम रो काम हाले या शोरूम में, शोरूम में आवे ने अठे देवा भाई मिलिया, देवा भाई मिलिया बाद दिनेश भाई मिलिया, दिनेश भाई मिलिया बाद नरसो मिलियो, यो मिले ने गयो रो सीधो उठा स्वस्तिक प्लाईवुड हार्डवेयर में, जठे जेठाराम जी रे, मोड़ जी रे, ने अठे हमने नवी दुकान करी है, उठे मूं, गुमेश भाई, मोड़ जी, जेठाराम जी, खासी जेज उठे बातों करी। नवी दुकान रे बारे में थोड़ी बहुत चर्चा करी, चर्चा करीन मूं आयो रो पासो मारे साइड माथे, जठे मारे काम हालतो तो। अठे आवेन भाळियो उनका काम पूरो हुओ रो, थोड़ो बहुत काम पेंडिंग हतो, वो आदमी काम करता था। अठा काम बीजो पटावेन मूं आयो सीधो मारे रूम माथे। आज रो हातवां ब्लॉग वो अठे समाप्त। जय श्री राम। फॉलो, लाइक, शेयर जरूर करजो।